ఉపన్యాసక స్వామికి సంభావనే. पाहि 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 यज्ञे यज्ञं पाहि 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 यज्ञं पाहि यज्ञे यज्ञं पाहि पाहि यज्ञं पाहि पाहि यज्ञं पाहि पाहि यज्ञं पाहि यज्ञं पाहि पाहि यज्ञे यज्ञं पाहि यज्ञपति यज्ञपतिं पाहि यज्ञे यज्ञं पाहि यज्ञपतिं पाहि यज्ञपति यज्ञपतिं पाहि पाहि यज्ञपतिं पाहि पाहि यज्ञपतिं पाहि पाहि यज्ञपतिं पाहि यज्ञपतिं पाहि पाहि यज्ञपति यज्ञपति यज्ञं पाहि पाहि यज्ञपतिं पाहि मां पाहि यज्ञपति यज्ञपतिं पाहि मां यज्ञपतिमिति यज्ञपतिं पाहि मां मां पाहि पाहि मां यज्ञनियं यज्ञनियं मां पाहि पाहि मा यज्ञनियं मां यज्ञनियं यज्ञनियं मां मां यज्ञनियं यज्ञनियमिति यज्ञनियं पाहेत्याह यज्ञो वै विष्णुः यज्ञस्य धृत्यै पाहि यज्ञं पाहि यज्ञपतिं पाहि मां यज्ञनियमित्याह यज्ञाय यजमानायात्मने तेभ्य एवासि समाशास्तेनात्यै विद्मागुं समभितो वदन्त्यादित्यमेव ते परिवदन्ति सर्वे अग्निं द्वितीयं तृतीयं च हगुंसमिति तेर्मै देवतास्ताः सर्वा वेदविधिब्राह्मणे वदन्ति तस्मात् ब्राह्मणेभ्यः वेदविद्यादिवे दिवे नमस्कुर्यान्नाश्लीलङ्कि एतये देता एव देवता प्रीणाति श्रियमेवावरुन्धे शीते वादे पुनर्निमे